जगद्वांतर विप्रभा भाग्याद्य चंद्रिका भट्ट चित्रकेकी गणागणा रोश्वरी महेश्वरी महाकाली महाग्रासा महासना अपर्णा चंडिका चंडा त्रिनयनां माणिक्य मौलीस्फुर तारानायक शेखरां स्मितमुखि मापीन वक्षोरुहां पाणिभ्यां मणिपूर्णरत्न सौम्यं रत्नघटासरक्तचरणां ध्यायेत् परामाम्बिकां गानचापाम् अणिमादिविरावृतं मयूकैरहमित्येव विभावये भवानीं ध्यायेत् पद्मासनां विकसितवदनं पद्मपत्रजटाक्षीं हेमाभाङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सकलमभयदां भक्तनां यां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरतां सर्वसम्पत्प्रदात्रीं सकङ्कुमलेपनामलिकचुम्बिकस्तूरिकां समन्दविशेषणां सचारचापपातिवर्णमाल्यभूषोज्ज्वलां श्रीललिता सहस्रनाम ॐ ऐं ह्रीं श्री ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः आराध्यातनुमध्यातमोपः चितिस्वक्त्रलक्षार्था चिदेकरसरूपिणी स्वात्मानन्दविभूता ब्रह्माध्यानन्दसन्तति परा सत्यचितिरूपा पश्यन्ति परदेवता मध्यमा वैखरी रूपा भक्तमानसांसिका कामे सुमप्रिया सदोदिता सदा तुष्टा तरुणादित्यपाटिमती श्रुति संस्कृत वैभवा मनस्विनी मानवती महेशी मंगलाकृति विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी ललिता माता शंभुप्रिया जगतिकी मूलं नीवम्मा श्री भुवनेश्वरी अवतारं जगमंतटिकी आधारं हेरंबुनिकी मातभुगा हरिहराదులను సేవింప చెడుని ముండుని సంహారం చాముండేశ్వరి మరేకుల కాంతి శ్రీశ్యామలగా మహామంత్రాది దేవ త్రిపుర సుందరి